मातान की जय। ए जय जगदंबी अंबा भवानी। ए आजोनी, आजोनी। वा भाई वा। ए तारे समाजेरी रखोड बानी। ए आजोनी, आजोनी। जय जगदंबी अंबा भवानी, आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। आजोनी, आजोनी। ए जय जगदंबी अंबा भवानी। आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। आजोनी, आजोनी। ए तन मनेती याडी धूम करावोन। वा भाई वा, बोल, बोल। साई हे जो ए याडी गोर माटीन। ए रे। तारी आद करूचू आजो भवानी, आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। आजोनी, आजोनी। हा हो। वा। नायक भिया। काई वेगो? भजन काई केरो छ? काई केरो छ? जय जगदंबी। अंबा भवानी आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। आजोनी, आजोनी। तो प्यारे भाइयो, वा, वा। के छे याडी? हा भाई। चराचरेम याडी तू वसेवाळी। बोल, बोल, हा, वा भाई। ए जीव जंतून याडी तू पोसेवाळी। बोल, बोल। ए कृपा रे देस आजो भवानी। आजोनी, आजोनी। तारी दया रे देस आजो भवानी। आजोनी, आजोनी। ए चराचरेम याडी वास करेवाळी। बोल भाई बोल। ए नाने मोठेन याडी तू पोसेवाळी। ए कृपा रे देस आजो भवानी। आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। आजोनी, आजोनी। हा हो। वा, वा। करण के छे प्यारे भाइयो। हावनी। ए याडी। ए याडी। चराचरेम वास करेवाळा। आदिमाया शक्ति। ए या। हा। अतराज कोनी। काई वेगो? जीव जंतून तू पोसेवाळ याडी तू छी ए। हा। काळ संकट विघ्नेन तू पार करेवाळ याडी तू छी। तू छी केलागो। पुरातन काळेती गोरमाटी समाज। हा। याडी तापर घणो मोटो भाव छे याडी। हा, वा, वा। हमारे तीज त्योहारेर माई, हा। सके दकेर कार्यार माई। वा, वा। याडी, हा। तोन आणो लागच, आणो ज लागो छ। करताणी याडी तोन हाक मारे छ, हाक ज मारे छ। पण हाक काई तम हमज मारे छ, काई अंगाडी कोई मारे छ नायक भिया। ए जपी तपी याडी मारे तोन हाक। वा, वा। बोल, हा। ए दुखिया लोकुरो तू दुख मिटाई देख। ए बोल, बोल, वा, वा। वसी कृपा रे देस आजो भवानी, आजोनी, आजोनी। ए तारे समाजेरी रखोड बानी। ए आजोनी, आजोनी। ए जपी तपी याडी मारे तोन हाक। बोल, बोल। हा। सखे दखेम तू सुधा दिनी देख। वसी कृपा रे देस आजो भवानी, आजोनी, आजोनी। ए तारे समाज समाजेरी रखोडबानी। आजोनी, आजोनी। हा, हो। ए या। हा। जपी तपी ऋषी मुनी साधू संत। पूर्ण। बाप दादा पुरातन काळेती तोन हाक मारेच याडी। हाव। हमारे कार्यान सिधो कर सिधीज। अतराज कोनी याडी। काई? सेवालाल महाराज सुद्धा तोन हाक मारो। वाव। ए याडी। हाव। खूप काई तारो मोटो उपकार छ। ए गोरमाटी समाजे पर छ। छ, छ। करन याडी। हाव। तोनी समाज, गोरमाटी समाज तोन हाक मारच हाकज। मारो। ओ सेवा भायान तू उपकार किदी, गोरमाटी समाजे पर तू उपकार किदी छी करताणीन। वा, वा, वा। तोन पेले पानेर माई हाक मारू लागा हाकज। मारो। जय जगदंबी अंबा भवानी। हा। जय जगदंबी अंबा भवानी। घणो गोरूप तारो उपकार छे, सेवालालेन जलमेन लाईच। मोतीवाळेन जलमेन लाईच। जय जगदंबी अंबा भवानी। जय जगदंबी दुर्गा भवानी। गोरमाटी पे तारो उपकार छे, सेवालालेन जलमेन लाईच। वा, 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 वा। बोल, बोल। पेन देख याडी गोर हेते अनाड़ी। वा, वा। डोंगर खोळारे माई हेती झुपडी। डोंगर खोळारे माई हेती झुपडी। डोंगर खोळारे माई हेती झुपडी। ओ झुपडी महाराज घडाईच, सेवालालेन जलमेन लाईच। यो। मोतीवाळेन जलमेन लाईच। जय जगदंबी अंबा भवानी। गोरमाटी पे तारो उपकार छे, सेवालालेन जलमेन लाईच। वा, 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 वा। मोतीवाळेन जलमेन लाईच। आहो। वा। Thank you. हाव। नायक भिया। वा रे वा। भजन काई केरो छ? काई केरो? जय जगदंबी अंबा भवानी। गोरमाटी पे तारो उपकार छ। सेवालालेन जलमेन लाईच। मोतीवाळेन जलमेन लाईच। ए याडी। ए याडी। जिस टेमेरे माही। वा। 1739, 17व्या शतकेरे माही। वा, वा, वा। गोरमाटी समाज एक अनपढ समाज हेतो। वेतो। एंदेन भजन पूजन करेरो मालम कोनी र। वा, वा, वा। हनु पुण्यतिथि करेरो मालम कोनी र। कोनी। हनु एक जाग बेसेरो मालम कोनी र। हा। जना ऊ याडी माऊली वा, वा, वा। विचार किदी, ए गोरमाटी समाजेम कोईतरी एक लाल देणू लागी है। हा। कोईतरी एक लालेन जर जलमेन जर दियूं तो, तो एक कतीतरी एक जागे पर आइये काई को। हा। कतीतरी सत्संगेर माई लागिये काई को। वा, वा, वा। करताणी ऊ याडी अनंत कोटी उपकार। वो याडी रोज। ओ सेवा भायान हमार माई समाजेर माई मेली रे। हा। करताणीन आजी आवडा मोटो मंडप सजाय। वा, वा, वा। हनु पुण्यतिथि तांडो तांड हेरीच रे भिया। धन्य। वो कृपा वो याडीर छ, याडीरज। करन भजन काई ग, जय जगदंबी अंबा भवानी। गोरमाटी पे तारो उपकार छे। सेवालालेन जलमेन लाईच। वा, वा, वा। मोतीवाळेन जलमेन लाईच। जय जगदंबी अंबा भवानी। गोरमाटी पे तारो उपकार छे। सेवालालेन जलमेन लाईच। वा, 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 वा। मोतीवाळेन जलमेन लाईच। बोल, बोल। गुत्ती बलारी वो मैसूर गामे मा। वा, वा। भीमा नायकेरो उता वोत हारीन जलमेन लाई छे मोतीवा। वा, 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 वा। हे जय जगदंबी अंबा भवानी। सेवालालेन जलमेन लाई छे। वा, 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 वा। आहो, हो। कथाणी केर छे याडी। ए याडी। वो जर लाल जर हमारे समाजेर माई नजर आतो, तो आई समाज तो आज ई समाज कुणसे दिशान जातो एरो काई कारण छेनी। ए याडी, कत भुलाडी पडतो को। केवढी, केवढी। तू कतीतरी ए लालेन मेली, करतानी वोर रूपेती, वोर विचारेती, हा, वोर मार्गेती ऊ जे समाजेन एक मार्ग दिनो, जे समाजेन एक शिकवण दिनो, जे समाजेन एक तत्व दिनो छ, तो वोरे विचारे लारी समाज जपरो छे याडी। ऊ अनंत कोटी उपकार तारो छ करताणीन। तोन पेले शब्देर माई नमन किदे, नमन किदे। ऊ सेवा भायान जन्मेन दिनी, ऊ सेवा भाया हमारे समाजेम आयो। करतानी वो सेवा भायान सुद्धा एक शब्देर माई वर्णन करेल छ नायक भिया। करन भजन काई कछ। आजोनी आजोनी सेवालाल रे। बोल। हे आजोनी आजोनी बाबालाल रे। आजोनी आजोनी बाबालाल रे। आजोनी आजोनी सेवालाल रे। अरे हनु। आजोनी आजोनी बाबालाल रे। ए, आजोनी आजोनी सेवालाल रे। आजोनी आजोनी बाबालाल रे। हे भीमा नायक धर्मणी रे उदरेना। वा, वा, बोल भाई बोल। हे हारी आयो छ रे देख जलमेना। हारी आयो छ रे देख जलमेना। हारी आयो छ रे देख जलमेना। उद्धार किदो मारो लाल रे। आजोनी आजोनी सेवालाल रे। ए आजोनी आजोनी सेवालाल रे। वा, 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 यो। ए आजोनी आजोनी बाबालाल रे। हा, हो, हो। वा। भीमा नायक आणि धर्मणी याडी। देख कसे भेटते। एक सत्यवान हेते। हा, केताणी। एक पत्यवान हेते। वा। करताणीन, हा, वो याडी आणि बापेर पेट लाल जन्मेन आयो रे भिया। असो बेटा जन्मेन आयो। आसो बेटा जन्मेन आयो। वा, वा, वा। ए नायक भिया। हा बनी। आसो बेटा जन्मेन आयो। तो सारी कुळेरो उद्धार करनाको। वा, वा। आसो बेटा लाल जन्मेन आयो। हावनी। समाजेर उद्धार करनाको। वा, वा। समाजेरच कोनी रे, तो पूर्ण अक्का भारत देशेरो उद्धार करनाको। वा, वा। वतराज कोनी नायक भिया। काई? आसो लाल जन्मेन आयो। तो? किडी मुंगीन साई हेस करतानी मांगे वाळो उस लाल जन्मेन आयो रे भिया। जीव जनगीन साई रे का। अतराज कोनी रे। हा। हम कतरा को मांगरे छा देखो। हम कतीतरी मंदिरेम गे, तो? भगवानेर मुंडा गे, हा। तो हम देखो एक 10 रुपयारो नारळ ले जारे छा। 5 रुपयारो उदबत्ती। 5 रुपयारो सक्कर न 2 रुपयारो उदबत्ती ले जारे छा, हम काई मांगरे छा? काई मांगरे छा? मार बेटीर गोदो। जय बापू सेवा भाया। वा। मारो सुदो कर। वा। मार बेट बेटारो सुदो कर। वा। मार नाती पोतेरो सुदो कर। हाव। ई मांगरे छा रे भिया। पूरा खानदानेर मांगरे छा रे। फक्त 10 रुपयारे खर्चार माई। पण ऊ सेवा भाया ई कोनी मांगो। वा, वा। ऊ सेवा भाया काई मांगो? काई? ए याडी जगदंबा। हाव। मार समाजेन सुदो कर। पहिला। मार ये गोर माटी समाजेरो सुदो कर। वा। वतराज कोनी, किडी मुंगीन साई हेस। हा। बाल बच्चान तो साई हेस, पण किडी मुंगीन साई हेस, कोर गोरेन साई हेस। वा, वा, वा। कोर गोरेन साई करेवाळो ऊ सेवा भाया। आसो विचारी। विचारवंत हेतो। महापुरुष संत आपणे समाजेम हेन चलगो रे भिया। हा। वोर विचार अब हमारे तांडे पेड़ेर माई छ काई करताणीन, हा। ओ सेवा भाया सरीक अब सेवा भाया आये काई करताणी भजन काई केरो छ। काई? आजोनी आजोनी सेवालाल रे। ए आजोनी आजोनी बाबालाल रे। केरी मार याडी। हे करताणी डावाले मा केरी मार याडी। करताणी डावाले केरी याडी मारी। कत छ पगे तार गोरलाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। हनु, हनु, हे आजोनी, आजोनी बाबालाल रे। आहो। वा। आजो रे सेवा भाया। ए सेवा भाया। अब तांडे पेडेरे माई। हा। एकमेकेरो मर्यादो छेई रे सेवा भाया। वा, वा, वा। एकमेकेरो मर्यादो छेई सेवा भाया। छेनी। मोठेन मोठो केरे कोनी, आहा। नानक्यान नानक्या केरे कोनी। वा, वा। एकमेकेर विचारेती चालरे कोनी सेवा भाया। केताणीन। ए सेवा भाया। तो नायणू लागत गरज छता। अतराज कोनी रे। वा, वा। 52 तांडेरे नसाब करेवाळो सेवा भाया तू। वा, वा, वा। अरे 900 घरेर वस्तीन सोबत लेन चालेवाळो सेवा भाया तू। 3755 गावडीन समाळेवाळो सेवा भाया। वा, कवडा। अब हमनेन तीन गावडी समाळो हेरो कोनी सेवा भाया। सेवा भाया। तार कधीतरी विचार आय करताणीन हमार भजन केरो, भजन। ए आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। ए आजोनी, आजोनी सेवालाल रे। हनु, हनु। ए आजोनी, आजोनी बाबालाल रे। आहो। करताणी केर छ। वा। तो ए सेवा भाया, तार सरीक विचार आज जर तांडे पेडेर माई जर रिये, तो खरोखरच समाजेर सेवा करेवाळा हमार तांडेर माई एक दिचार जन्मेन आवत रे सेवा भाया। वा, वा, वा। करताणी केर छ, हा। तो आज जो ई कार्य छ, हा। पुण्यतिथीरो कार्य छ। तो पुण्यतिथी कशे सारू करणू लागच? हा। नाईक भिया। कशे सारू कर? पुण्यतिथी कशे सारू करणू लागच? ए बापे याडीर काईतरी जीव आत्मा। जादा काई डीपेर माई जाऊनी, हा। पण एक शॉर्टकटेर माई केदूचू, हा। पुण्यतिथी कशे सारू करणू लागच। अब कुणसी मोठे मोठे महान थोर साधू संतेर जयंती होच। मनावच नी। वंदेर बी मनावच। हा। अनेक क्रांतिकार वीरेवर सुद्धा जयंती होच। वच, वच। ये कशे सारू करच? जयंती न्हयाच ई पुण्यतिथी छ। हा। कहा करच? कसे कारण? तो आज ये घरेरे सारू। वा। आज ई याडी कोडी कोडीती संसार जोडी। संसार जोडताणीन चलेगी। आज आवडा मोठो मांडवा सजान चलेगीच। वा, वा, वा। नायक भिया, हा। आवडा मोठो मांडवा सजान चलेगीच। चलेगी, चलेगी। अन वो याडी जना तमार हमार माईती छोडन चलेगी। वा। अन वरो पुनर्स्मरण हेणो करताणीन, पुन्हा पुन्हा वरो आठवण हेणो करताणीन। वा, वा, वा। अब अंग नाते आवच, पोत आवच, आजी नवीन कुणसी बोडी आवच। पिढी ती पिढी हानु। अब हानु जर कार्य जर हेतो रिये, तो वंदेन मालम छ, आज कार्य कशेरो छ? मार दादीलो छ। आज ई कार्य मार दादीलो छ। किये पोत नाती पोत। पोत किये। अन जर ई जर आज कार्य जर नाही होतो, वन मालम हेतो काई? कोनी हे। मालम हेवाळो कोनी र। वा। जो अंगेर पिढीन ये याडीरो काईतरी आपणे समाज, आपणे घरे सारू काईतरी उपकार करन चलेगी जको, वो पुनर्स्मरण हेणु करताणी ई पुण्यतिथी करणु गरजेरो छ, बना काई? वा, वा, वा। हानु। आज बी मोठे मोठे क्रांतिकारी वीरेर, हा। येंदेर जयंती कहा करच? आज सेवा भायार जयंती कहा करच? की आपणे आयेवाळे पिढीन, वा। मुंडागेर आयेवाळे पिढीन सेवा भाया ई काई हेतो। ई वळखी। सेवा भायार विचार काई हेते। वा। सेवा भाया समाजेन कूं लेन चालो, तांडे पेडेर माई लोकुन लेन कूं चालो। वा। अतराज कोनी रे। वही काढन वतायेवाळ। दीन दुबळे गोर गरीबेन कसे प्रकार वगातो तो रे, हा। वो विचार ले सारू सेवा भाया जयंती करेर छ। हाव। नुसती आजोनी सेवालाल रे, लेल रे, आखे को तो जमेवाळो छेई भिया। वा। तो वर विचार आपणे तमार हमार माई जते लगा रुजेनी। ये मातेम जतोणी बेसेनी। वते लगा सेवा भाया आईनी रे भिया। करताणी केर छ। वा, वा, वा। झाड लगा गे भीमा धर्माणी याडी रे फळ खाओ। पिढा न पिढी रे। ए झाड लगा गे भीमा धर्माणी याडी रे। फळ खाओ पिढा न पिढी रे। ए झाड लगा गे भीमा धर्माणी याडी रे फळ खाओ पिढा न पिढी रे। ए झाड लगा गे भीमा धर्माणी याडी रे। ए फळ खाओ पिढा न पिढी रे। भीमान नायक हेतो पुण्यवान। वा भाई वा, बोल। हा। तांडे माई करतो तो भजन। वा, वा, ओ। ओरी सीख लगाओ तम तांडेम भाई रे। भळकाव पीढन पीढी रे। ए झाडा लगाओ भीमा धर्माणी याडी रे। भळकाव पीढन पीढी रे। आहो। भजन काई केरो छ? काई? झाड लगागे भीमा धर्मणी याडी रे। फळ खाओ पिढ्यान पिढी। सेवा भाया, ई सत्पुरुष कहा भणो एरो मुख्य कारण छ। छ, छ। घरेर संस्कार। हवा। जर घरेर संस्कार जर आचे रे, तो हमार जन्मेवाळ औलाद ई आच पिढी घडा सकच। वा, वा, वा। आज ई पुण्यतिथी करणू एरो कारण एकच छ। हाव। ये याडीर काईतरी आचे संस्कार छ। हा, लारेर काईतरी संचित छ। वर लारेर काईतरी जन्मेरो पुण्य छ। वा, कैक रोडे मर जारेच, वनेर पुण्यतिथी हेरीच काई देख। कई एकेर तो मोत मट्टी बी सुदो हेरी कोनी। नानक्या भाई सामुची, काई तोई दिनी जीवन। अतरा दाडेती वरो घर भरीच, हम कसेन करा कच। अरे कमीत कमी औलाद तयार तर किती भी पिंटू तोन। करण ये याडीरो उपकार छ। वा, जन्म दिनीच रे। काहीतरी पुण्य छ करतानी दुसरी पुण्यतिथी हेरी नायक भिया। वा, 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 वा। जसे प्रकार धर्मणी याडी आणि भीमा नायक, हा, वो सेवालाले पर जो संस्कार घाले, जो। वोज संस्कार ईज याडी आज ये बाल बच्चा पर घालगीच। वा। करतानी ई कार्य घडान लारे, घडानज। अरे, केन बार बार बलारेस तोन। करतानी केच नायक भिया। तोन बार बार। झाडा लगागे भीमा धर्माणी याडी रे, फळ खावा पिढ्यान पिढी रे। ए झाडा लगागे भीमा धर्माणी याडी रे। ए फळ खावा पिढ्यान पिढी रे। याडी बापेर मोठो उपकार। ऊ फेडतो पिटेनी बारोबार। ए बोल रे भाई बोल। यासी वाते कळागे ओ धर्माणी याडी रे। ए फळ खावो पिढ्यान पिढी रे। ए झाडा लगागे भीमा धर्माणी याडी रे। ए फळ खावा पिढ्यान पिढी रे। हा हो। वा। करण केर छ। हा। पेना आपण बाप दादा केते ते। पेना। वा। पेना आपण बाप दादा केते ते। काई केते ते? कुळी आय, कुळी जाय। कुळी माईर। कुळी आय, कुळी जाय, कुळी माई ज्योत समावे। सवाईती समायच। हा, एक देखो, कुळी आयवाळी छ। कुळी जावाळी छ। कुळी जायवाळी छ। आणि ओर माई ज्योत। पिढी आयवाळी छ। पिढी जावाळी छ। पिढी जायवाळी छ। हाव। पण पिढी माईर जो ज्योत छ। ज्योत। जे ज्योत छ, वा। ज्योत म्हणजे आयवाळी पिढी। हा। ई ज्योत छ, ई मात्रम सवाईती रे दीजो केन केते ते पेनार आपण बाप दादा। पटकावाळ। जना आपण वायार माई हा। येतडून जना डागते ते। डागते ते, डागते। चटको डागते ते। हा। आज भी देखो। वा, वा। तांडे पेडे माई बारक्या बारक्या छिजा पर एखादी वस्तु दुसऱ्यान जर देणी तो ध्यान रेनी केतानी देतानी नोन कचरच। हा। ई आपणेन वायार माई डागेरो कारणच ई छ। हा। कि देख तारे जीवनेरे माई तू गृहस्थ आश्रमे प्रवेश कररोची, तू ये संसारे माई प्रवेश कररोची। वा। तो ये संसारे प्रवेश करते वेळेस देख तोन ये वाते ध्यानेम रखाडी चाय। कन चटको डाग दच। हा। कुळी आयवाळी छ, कुळी जायवाळी छ। वा। आणि कुळी माईर ज्योती सवाईती लगाडेस करतानी वन चटको देतानी वन जगावच वन। हा, कि देख, बापेर घरे, बापेर कंती 10 एकर जर आमेलो हणो। तो। बापेर कंती जर 10 एकर जर बाप जर कमातानी तार सारू जर मेलगो हणो, तो वो 10 एकरेन मात्रम हात मत लगाडेस। हा। वोमज मेहनत कर, वोमज खो, आणि वोतेती 10 एकरेती 11 एकर कर, पण 5 एकरे पर मत आयेस। 5 एकर आवगो तो कुळी घटेवाळी छ क रेवाळी देखो। ई बाप दादा तमेन हमेन ई सीख दिने। हा। पण आज वो काम कररेचा काई? देख। 10 एकरे वाळो 5 एकरे पर आव जारोच। हा। कहा आव जारोच? वा। कि वो बाप दादा जर 10 एकरे वाळो जर छोरा जर 11 एकर जर करतो हणो, तो वोर कुळी ई सवाईती घडरीच केन समज लेणो। वा, वा, वा। आणि एखादी 10 एकरे वाळो जर 5 एकरे पर दाधारच खेतारी जर येच नाकन खालेतो हणो, घटरीच। तो वोर कुळी घटरीच केणो। वा। अतराज कोनी, हा। ईज कोनी नायक भ्या। काई? पेना ये जागे पर। हा। ये जागेरे ऊपर। वा, वा, वा। आपण बाप दादा आता हेन चले गेच। हा, चले गे, चले। ये बाप दादा आता काई कोटाम हेते, क झुपडाम हेते, क केम हेते को। वा, वा। बरोबर छ? हा। तो ये झुपडा माईती, हा, पक्को घर भांदताणीन, वा, वा। कोई स्लॅब नाकनाके, हा, कोई पत्तर नाकनाके। वा। म्हणजे ई कुळी कु घडी नायक भ्या? सवाईती। सवाईती घडरीच। हा। आणि ऊ जर कोठारो बी छपरा बी जर येस नाकन जर बेटा जर एखादी रोडे पर जर जान बेटो हणो, तो कुळी घटरीच कोनी। कुळी घटरीच। वा। ये सारू केर छ, हा, की ऊ भीमा धर्मणी याडी आणि सेवा भायान सीख दिने रे। सीख दिने। सीख दिने बेटा। हा। कुळेन मत बटो लगाडेस। हा। समाजेर सेवा करेस। करेस। आचे संस्कार हेते, सतविचार हेते वंदे कन। हा। आदिमाया शिवशक्ती पर पक्को भाव हेतो। रातुळा हनु भजन कर। वा। रातुळा हनु भजन कर। भजन करतना सेवा भाया नानक्यासो हेतो आणि, वा, नानक्यासो बेटो बेटोच भजन सांभळू कर। हनु माईक हेते क? कोनी, जनार पेनार काळे माईक हेते कोनी, पण माईकेती जबरदस्त वंदेर गळा हेते पेनार डोकरी डोकरावर। लाईट बी कोनी हेती रे। करण केर छ, वा। ऊ सेवा भाया। हा। जना याडी बाप भजन कर जको सांभळ। सांभळ, सांभळ। रातुळा सांभळ जावा। हा। अन दाडा निकळ जावा ना याडी बाप खेतेन काम करेन दगर गे। तो तो मात्रम कोयरी घरेती भगोना लियाव, केरी घरेती थाळी लियाव, वा। केरी घरेती घडिया लियाव, वा। घडियान जको तबला बणाव। देख। अतराज कोनी, बासन वजान भजन करेन लागो रे, बासन वजान भजन। वतेती वन नांद लागो, घरे माईती नांदज। ये संस्कार वो याडी बापे कनती मळे वन। हा। करताणी केर छ भिया, काई? कि जत हमारे तांडे पेडेर माई सेवा भायारो गजर चालिये, तो ऊज गजर मात्रम हमार आंगेर आयवाळी पिढी पर पडेवाळो छ। हा। अन हमार कन जर भजन जर न चालो, तो अन भजन विधन जर न लिदो, तो हमार पिढीन आंग आजी काई दाडेन तो ई चक बुड जायवाळो छ रे भिया। हा। आज देखो तम दसराव करे छा तांडे पेडेर माई। करे, करे। अब बक्कळ मोठी मोठी ढेरीवाळा आन बेजाज पण। हा। जना से कडाव पूजनाक, से करनाक विनंती बोलेवाळो कोई मळरो कोनती रे भिया। धोक दोनी नु चालच के रे। अरे समाजेर पेट जलमे छा, तो समाजेर अरदास करेवाळा मनक्या मळरे कोनी। मन काई केरे शिवाजी महाराज। आपण जर अरदास, आपण जर हवेली, आपण जर काई पेनार संस्कृती जर एकांदी जर मालम हिये, तो पिढीन काई केवाळ छा, ए प्रेम भजन छू। तो येरे सारू केर छ भिया, वा। कि हमारो हमज भूलरे छा। अन हम कतीतरी एक अलग दिशार माई जान जपरे छा, कतीतरी लोकू लार लागरे छा। एक लालची लार लागरे छा पिंटू। येरे माई आपण समाजेर बरबादी हेवाळ छ। वा। करताणी म जादा काई बोलूनी। हा बनी। अब हम